अस्सलाम वालेकुम साथियों, मुझो नालो अलाज तो आहे। मां 8 क्लास में पढ़ा थो। अज मुझो स्टॉल आहे सुर यमन कल्याण। साथियों, सुर यमन कल्याण ब कल्याण जो एक किस्म आहे। यमन जी माना आहे मन खे रोकण। हिन सुर जे अहम नसीहतन में नमर दुख आहे ऐं सबर सुख आहे। हिन सुर मूजिब दातार पाण ई दुख ॾींदड़ आहे ऐं पाण ई दुख खां पनाह ॾींदड़ आहे। नीहन जा वझल सबू संजी प्या तड़पंदा आहिनि। उन्हनि जो वेज बि उहो ई आहे जन उन्हनि खे अखियुनि सां गायो आहे। अहिड़नि वेजनि वटि रही हू पाण खे पंहिंजे दर्द जी फना थो सम्झे। शाह साईं चवे थो, तू हबीब तू तबीब तू दर्द जी दवा, तू हबीब तू तबीब तू दर्द जी दवा, जानिब मुझे जीअ में आज़ार जा अनवा, साहिब दे शिफा मियां मरीज़न खे। कानारिया कुंकन जीअं लोह लिंगन में, कानारिया कुंकन जीअं लोह लिंगन में, मोहब्बत जे मैदान में प्या लाल लुछन, पाण ही बदन पटियूं पाण ही चिकिया कन, वटा वाढोड़ियन रही अचजे रातड़ी, रही अचजे रातड़ी तन वाढोड़ियन वटा, रही अचजे रातड़ी तन वाढोड़ियन वटा, जनखे सूर शरीर में घट मजारा घाव, लिकाए लोका पाण ही बदन पटियूं। शाह साईं तबीब खे चए थो, तव्हां पंहिंजूं दवाऊं ज़मीन में पूरे छॾियो। वाहिद पिणी जी झलक ई क़ाबिल डब आहे जेको मरीज़नि जो इलाज करे सघनि। तबीबन ना तूं सुध ना लही सूर जी, सांड पंहिंजा ढबड़ा खट खणी मां भूं, कान घुर्जे मुंह हयाती होतन रीह, तड़े तबीबन घायल घरां कढियो, तड़े तबीबन घायल घरां कढियो, चिकिया चाक चीहू करे किड़ियूं मूर न कन, दोस्त जे दरस सी पए ठाठ पन, विरचियो वेज वञन आओ त पिरी उबहा, कांडियन टांडियन बाबरियन पचा मर पई, जे राजगर बुकियूं सिखन में ट्रेई, वेजियूं व पई थी वेणी सजनी, जे ततू तन तनूर जीअं छंडे साण छमाए, आणे आग अदब जी बारे जान जलाए, बुरखा अंदर बाजियूं पंहिंजूं सभ पचाए, लुछन लऊं लतीफ चाए, पधर हड मपाए, मतां लोक लिकाए, विसालां विच पई। हिन सुर जे दास्तान चौथे जे बारे में मुझो साथी अमां खे ॿुधाईंदो। जी साईं, मुझे नालो रिहाब आहे। हिन ई सुर यमन कल्याण में मोखी जो ज़िक्र पिण आहे। शाह साईं चवनि था त आणे उतर वाओ, मोखी मट उपटिया, मतारा तिण सार अचन सिर संभायूं, मोखी चौखी न थिए, मोखी चौखी न थिए, असल ओछी जात, वटू दई वात, मतारा ते मारिया, मतारा मरी वया मोखी तूं बि मर, मतारा मरी वया मोखी तूं बि मर, तुंहिंजो दोस्त दमर कोन सहंदो उनरिया, वट वट वटीअ में, वट वट वटीअ में, मट मट मुंद पियो, कदुई केफ कलाल जो प्या कन पियो, अचन दस दुकान ते कंध कबूल कयो, सुरहा सिर ॾियो चखन सर्क सही अचे।